ओ पंचाली हा, पांच पांडव के नारी हा, मोला मामस रे, अंधरा के बेटा, अंधरा कहिके अपमानित करे मामस रे, अपमानित करे। जब तक ओ पंचाली ले ए अपमान के बदला नइ लूं ना मामस रे, तब तक मोर तन के भीतर मा आगी बरत हे ना, वो नइ बुताय मामस रे, नइ बुताय। अच्छा, तैं चिंता झन कर भांचा, तैं चिंता झन कर। वो पंचाली तोला अपमानित करे हे ना, ओकर बदला मैं लेहूं भांचा, मैं लेहूं। अभी देवारी के तिहार आवत हे, तो पांडव मन ला पासा खेले के नेवता दे गा। अरे, जुआ में तो बड़े-बड़े राजा महाराजा बेचा गे हे, त वो पंडवा मन के का मजाल हे भांचा, वो पंडवा मन के का मजाल हे। अइसे बात हे मामस रे। हव भांचा, त चल। अब मोरो लाज रख बनवारी, अब मोरो लाज रख बनवारी। जुगती जमाए पासा खेले बर दुर्योधन रजुआ गे गा, नेवता पठोए पंडवा मन घर, पंडवा मन हर आगे गा। पंडवा मन हर आगे हो माया, पंडवा मन हर आगे गा। पंडवा मन हर आए हो माया, पंडवा मन हर आगे गा। आओ भाई पांडव हो, तुहर मन के ये हस्तिनापुर नगरी मा स्वागत हे भाई हो, स्वागत हे। लेवव भाई हो, बैठव, विराजो भाई हो, सुघर कर ले, आसन पाओ, आसन पाओ। धर्मराज हर दाव लगाए। ये राजा धर्मराज। ओरी पारी सब लहराए। ओरी पारी सब लहराए। ये राजा धर्मराज। लगाए। ये दाव में काला लगाथस भांचा, काला लगाथस भांचा? हे मामस रे, आज मैं हर ये पहली दाव में अपन जम्मो सोना चांदी महल अटारी ला लगात हंव। पासा फेंको मामस रे, पासा फेंको। बने बात हे भांचा, ले रे भाई, मैं पासा फेंकत हंव। ये, या, या, या। ये भांचा धर्मराज, देख गा देख, बने देख भांचा, अब तो तैं हर ये दांव ला हार गे हवस। अब अगले दांव में काला लगाथस भांचा, काला लगाथस गा? हे मामस रे, अब मैं हर अपन अगले दांव में ये पांचों भाई ला लगाथंव मामस रे, ये पांचों भाई ला। अइसे बात हे भांचा, त ठीक हे, ठीक हे। अइसे बात हे बड़े भैया, अगर तैं हर ये दांव में अपन पांचों भाई ला लगाथस ना, त ठीक हे। महूं दुर्योधन कौरव वंश में सबले बड़े होए के नाते अपन 100 भाई ला दांव में लगात हंव। बने बात हे भांचा, दोनों डहर ले बराबर के पासा लगत हे। अइसे में कोन हर हारही अउ कोन हर जीतही, एकर फैसला अभी हो जाही। मैं पासा फेंकत हंव। ये, या, या, या। अब मोरो लाज रख बनवारी, अब मोरो लाज रख बनवारी। राजपाट अन धन हे बड़े भैया, अब तो पासा हमर हे बड़े भैया, पासा हमर हे। हम तो सबो ला जीत गेन बड़े भैया, सबो ला जीत गेन। ये भांचा धर्मराज, दांव में काला लगाथस भांचा, काला लगाथस गा? हे मामस रे, अब तो मोर पास दांव में लगाए बर काहीं नइ बचे हे, काहीं नइ बचे हे। हो, कइसे गोठियाथस भांचा, तो कइसे गोठियाथस गा? अभी तो मोर पास सबसे अनमोल रतन बचे हे भांचा, सबले अनमोल रतन बचे हे। नहीं मामस रे, नहीं। सिरतोन में अब दांव में लगाए बर काहीं नइ बचे हे, काहीं नइ बचे हे। कइसे गोठियाथस बड़े भइया? अभी तो तोर पास ये दांव में लगाए बर ये पांचों भाई के नारी पंचाली बचे हे। नहीं दुर्योधन, नहीं भाई, नहीं। तैं ये का गोठ कहिथस भाई? पंचाली हर हम पांचों भाई पांडव के पत्नी हरे, हमर घर के सम्मान हरे। अउ मैं धर्मराज अपन घर के सम्मान ला दांव में नइ लगा सकों भाई, दांव में नइ लगा सकों। का कहे बड़े भइया? सुनत हव मामा श्री, बड़े भइया कहिथे कि मैं द्रौपदी ला ये दांव में नइ लगा सकों कहिके। का ये बड़े भइया हर आज छत्री धर्म भुला गे मामा श्री? एला याद दिलाओ, ये छत्री के धर्म का होथे, एला सुरता देवाओ। दुर्योधन बने कहत हे भांचा, एक सच्चा छत्री योद्धा, चाहे युद्ध के मैदान हो, चाहे खेल के मैदान हो, कभू पीठ दिखा के नइ भागे भांचा। तैं द्रौपदी ला ये दांव में लगा के अपन धर्म के पालन कर गा, अपन धर्म के पालन कर। अइसे बात हे मामा श्री, त ठीक हे मामा श्री, आज मैं धर्मराज ये आखिरी दांव में ये पांचों भाई के नारी पंचाली द्रौपदी ला लगात हंव। ए भांचा दुर्योधन। हाँ, मामा रे। ये पंडवा मन ला तो देख गा, कइसे मुड़ी गड़ियाए बइठे हे। आज ना ये पांचों भाई हर तोर गुलाम होगे भांचा, तोर गुलाम होगे गा। अउ वो पंचाली, जो तोला अपमानित करिस ना, आज से तोर दासी होगे भांचा, तोर दासी होगे गा। हव मामा श्री, आज से तैं ह मोला ये दांव म जिता के मोर ले सदा पूजनीय होगेस मामा श्री, सदा पूजनीय होगेस। ओ भांचा, त चल। अब मोरो लाज रख बनवारी, अब मोरो लाज रख बनवारी। द्रौपदी ला लागे धर के जादू साधन तैं हर गा। अरे, चुपके से। ओ, पंचाली, चल, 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 चल। ए, राज दरबार बना भाई। ए, राज दरबार बना। ओ, भैया। अभी जावत हो। ओ, पंचाली। निकल बाहर। अरे दुशासन, देखत का हस, ये पंचाली के लुगरा ला धर, अउ एला वस्त्रहीन करके मोर जंघा में बइठार दे भाई, मोर जंघा में बइठार दे। जइसे आपके आज्ञा बड़े भइया, जइसे आपके आज्ञा। आय पंचाली। परम सुंदरी। नहीं दुशासन, नहीं गा। मैं तोरे आगू में हाथ जोड़त हँव दुशासन। अरे पगला, मैं तो तोर बड़े भाई के धर्म पत्नी हरँव। अउ बड़े भाई के पत्नी हर माता समान होथे दुशासन। तैं मोला छोड़ दे गा, तैं मोला छोड़ दे। वाह, मैं चला तो दूँ, मैं हाँ, नहीं छोड़ँव, नहीं छोड़ँव। हाँ। अउ का कहे? तैं मोर माता समान, तैं हा नहीं पंचाले, नहीं। रक्षा करो प्राणनाथ। आज तुंहर आगू में तुंहर पत्नी द्रौपदी ला अपमानित करे जात हे स्वामी। वो समय के बात ला सुरता करो स्वामी, जेन समय हमर बिहाव होय रहिसे, तब तुमन पांचों भाई मिलके वचन दे रहे हो कि हे द्रौपदी, चाहे कुछ भी हो जाए, हम जियत भर तोर रक्षा करबो कहिके। फेर आज कइसे मुड़ी गड़िया के बइठे हव स्वामी? कोनो तो मोर लाज ला बचा लेव स्वामी, कोनो तो मोर लाज ला बचा लेव। अरे दुष्ट, देखत कहा भाई, ओ पंचाली के लुगरा ला धर, अउ एला वस्त्रहीन कर दे, वस्त्रहीन। ओ बड़े भैया, अभी खींचत हो। अरे पंचाले, चल। अरे दुशासन, तोर बर गोदाव, तोर बर जानू जमा, पंचाली के लुगरा ला धरे हस का। तोर बर ओ पूजा ला उक्का दूं दुशासन, उक्का दूं। अउ तैं सुन ले, दुर्योधन, तोर बर जेन जंगा मा पंचाली ला बैठाना चाहत हस ना, तोर बर वो जंगा ला तोड़ दूं दुर्योधन, तोड़ दूं। नहीं भाई, तैं शांत हो जा भाई। हमन हर हमर सब चीज ला हार के ये कौरव मन के दास बन गे हन। अउ दास मन के धर्म नहीं होवय भाई कि अपन मालिक के साथ बगावत करे। तैं शांत होके बइठ जा भाई, तैं शांत होके बइठ जा। यस। अब मोरो लाज रख बनवारी। ओ पंचाले, चल, ये, या, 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 या। देख तमाशा। चल पंचाले। चल, ये, या, या, या। रक्षा करो पितामह, रक्षा करो हे गुरु द्रोणाचार्य, हे महाराज धृतराष्ट्र, बचा ले बाबा सारी। आज तुंहर आगू में तुंहर बेटी द्रौपदी ला अपमानित करे जात हे। कोनो तो लाज ला बचाओ। रक्षा करो पितामह। हे गुरु द्रोणाचार्य, हे महाराज धृतराष्ट्र, बचा ले माँ गंधारी। आज तुंहर आगू में तुंहर बेटी द्रौपदी ला अपमानित करे जात हे पितामह। अउ तुमन कइसे मुड़ी गड़िया के बइठे हो पितामह? हे गुरु द्रोणाचार्य, तुमन तो ये कौरव अउ पांडव के गुरु हरो ना। का बंसी चले यही शिक्षा दे हो कि एक नारी ला भरे राजसभा में लाके अपमानित करे, ओला खेल बना के खेले? ए महाराज, तुंहर कहा ला कोनो नहीं टाल सके महाराज। मोर रक्षा करो महाराज, मोर लाज ला बचा लो महाराज। अरे द्रौपदी, आज तोर लाज ला कोनो नहीं बचा सके द्रौपदी, कोनो नहीं बचा सके। अब मोरो लाज रख बनवारी। ये दुनिया के मनखे मन मोर लाज ला नहीं बचा सके प्रभु। तैं आके मोर लाज ला बचा दे कन्हैया, आके मोर लाज ला बचा दे। ओ बच्चा रे, सही। अब तो आजा प्रभु, केवल लाज ला बचा दे कन्हैया। तैं सदा सदा के मंदिर में मूर्ति बन के बैठे हवस। अब तो आजा कन्हैया, ए मोर बड़े भैया। जब जब बहिनी के ऊपर संकट पड़थे, तब तब ओकर भाई हर आके लाज ला बचाथे कन्हैया। तहूँ हर मोर भाई बन के आजा, अउ मोर लाज ला बचा दे कन्हैया, मोर लाज ला बचा दे। नहीं तो ये दुनिया में तोर नाम ला कोनो नहीं ली कन्हैया, कोनो नहीं ली। अब तो आजा, अब तो आजा। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानम् सृजाम्यहम्। बोल वस्त्रावतार की जय। अरे दुष्ट, देखत तो हस, ए पंचाली के लुगरा ला धर, अउ एला वस्त्रहीन कर दे, वस्त्रहीन। दो आज्ञा बड़े भैया, अभी खींचत हंव। ओए पंचाली, चल। वाह भांचा, जतिक जान होगे, देखत हंव, मार लुगरा ला धर ले हस, अउ भाई के मार या, या, या। अइसने खींचत हस का? फेर एक ठन लुगरा ल नहीं खींच, या, या, या। अइसने खींचत हस का? फेर एक ठन लुगरा ल नहीं खींच सकत हस भांचा, एक ठन लुगरा ल नहीं खींच सकत हस। ओए मामा से, दूर हट जाता है। मैं अतका जोर से खींचत हंव, लेकिन ये समझ नहीं आवत हे, ये पंचाली के लुगरा हर खिंचावत काबर नहीं हे, खिंचावत काबर नहीं हे। लेकिन तैं चिंता झन कर, मोर नाव दुशासन हे, दुशासन। चल पंचाली, चल। ए, या, या, या। अरे, ये नारी है कि साड़ी है, कि साड़ी है कि नारी है, कि नारी बीच साड़ी है, कि साड़ी बीच नारी है, कि नारी की ही साड़ी है, कि साड़ी की ही नारी है। ए या, ए या, ए या। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद तोर जय हो प्रभु, तोर जय हो मोहन, तोर लीला अपरंपार हे कन्हैया। जब जब ये संसार में तोर भगत मन के ऊपर विपत पड़थे न कन्हैया, तब तब तैं हर कोनो न कोनो रूप धर के ओकर लाज ला जरूर बचाथस। अउ आज मोर लाज ला बचाए बर ये लुगरा के रूप धर के आहस कन्हैया। तोला कोटि कोटि प्रणाम हे प्रभु, तोला कोटि कोटि प्रणाम हे। बोल वस्त्रावतार की जय। अब मोरो लाज रख बनवारी। अब मोरो लाज रख बनवारी। अब मोरो लाज रख बनवारी। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय।